हैप्पी न्यू ईयर संगवारी हो, नया साल मुबारक हो। अउ संगवारी हो, आप मन कैसे हो? मतलब बढ़िया हो, बताहा हमन ला। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त संगवारी हो, आप मन कैसे हो? आशा करत हो कि आप सबो झन बढ़िया होहा। त संगवारी हो, आज न्यू ईयर 2024, नया साल। त सबो संगवारी मन ला सबसे पहली तो हमन हमर तरफ से बधाई देना चाहत हन कि नया साल मुबारक हो। नी जी? हाँ, happy new year. Happy new year संगवारी हो। त संगवारी हो, 2024 में पिकनिक आप मन कहाँ जात हा, ओला नीचे कमेंट करके बताहा, अउ पिकनिक विकनिक मनात हा कि नहीं, ओला भी बताहा। अउ हमन तो अभी बनही त जाबो नदिया कोती। ओहे हनी चाहे संगवारी हो, घर में रही, एकर बर कुछ अलग, मतलब शाम के व्यवस्था करे बर लागही, चिकन विकन। त देखबो। बकरा खाएंगे संगवारी हो, बकरा। बकरा खाबे, बकरा? देखा संगवारी हो, बकरा खा कहात हे, लेकिन एह बकरा खाए नहीं हे, सोझे एह ठगत हे। अउ अभी मतलब सुबह के 8, 8:30 बजत हे कुछ इसने। अउ अभी मोर दोस्त ह फोन लगा रहिस, अउ अभी हमन जाबो पिकनिक विकनिक मनाए। त संगवारी हो, मैं वैसे कल बोले रहे कि बाल वाल कटवाहा करके, तो देखा मैं शेविंग भी करवा डारे हँव अभी। अउ कैसे दिखत हँव ओला भी बताहा नीचे कमेंट करके, अच्छा दिखत हँव कि नहीं दिखत हँव। अउ बकवास दिखत हे संगवारी हो, बकवास। अरे बकवास नहीं दिखत हँव मैं, अच्छा दिखत हँव। कहे संगवारी हो? बकवास। बकवास नहीं दिखत हँव मैं। त संगवारी हो, नया साल म आप मन ला मतलब ना कुछ ऐसे करके दिखाना है जेला कोई सोचे नहीं होही संगवारी हो। संगवारी हो, नया साल म ना मतलब 2024 म कुछ ऐसे करके दिखाना है हमन ला। त लेकिन वो सब है ना आप मन के सहायता से होही संगवारी हो, मया अउ दुलार से। हमन के ऊपर मया दुलार बनाए रखिहा। अउ हमन के मतलब डेली ब्लॉग वीडियो आत रही संगवारी हो, तो चैनल ला भी सब्सक्राइब कर लिहा। अउ ना इसने अभी हमन शुरू शुरू बनात हन, अउ ओतका अच्छा बनत भी नहीं संगवारी हो हमन के ब्लॉग वीडियो ह। ओला भी बताहा हमन के ब्लॉग वीडियो कैसे बनत हे, हमर जोड़ी कैसे हे। अउ थोड़े देखा तो अभी ओला मतलब सीखे बर लागही संगवारी, मोला भी सीखे बर लागही, मैं भी ओतका अभी नहीं जाना। अउ बस मतलब अभी ये दे कुछ बोलना चाहत रहिस कि अभी का खाना वाना बनाहा कहत रहिस, त पूछथन ओला चला कि का अभी खाना बनाही, मतलब मैं तो पिकनिक जाहाँ, एमन अभी घर में रही, तो कुछ लाल भाजी वगैरह बनाबो कहत रहिन। त देख सकत हा, ये दे लाल भाजी भी घर वर में लगाए हन, ये दे खड़े हे। का आज लाल भाजी बनाहा? हाँ, वो लाल भाजी बनाएंगे। तो लाल भाजी बनाबो कहत हे, देखा संगवारी हो। अदे मोर साबुन रुख जगाए रहे, अदे धनिया पान हर हे हमर घर म। अदे गोंदा ओंदा हे मस्त, अदे भोलेनाथ के वही भी हे, हमन पूजा पाठ करथन। अउ संगवारी हो, एक बात अउ कहना चाहा कि मोर वीडियो आप मन ला कैसे लागथे, मोला नीचे कमेंट करके जरूर से बता दिहा। अउ थोड़े आइडिया बताए करिहा कि मैं कैसे टाइप से ब्लॉग वीडियो बनाहा, त आप मन के लिए मतलब अच्छा से अच्छा वीडियो बना सका। अउ उसने मैं बनाए के कोशिश करिहा। अउ ये अभी अभी मतलब धीरे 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 इम्प्रूव होत जात हे ओकरो ह। अउ बहुत जल्द वो भी यही एक ठा हमन ब्लॉगर बन के दिखाबो, मतलब फैमिली ब्लॉग, डेली ब्लॉग हमन बनातेच रहिबो संगवारी हो। डेली ब्लॉग आत रही हमर चैनल म, त जावा हमर चैनल ला बिना मतलब देरी के सब्सक्राइब कर ला, अउ हो सके त वीडियो ला शेयर भी कर दिहा। अउ त संगवारी हो, फिर से एक बार बोलना चाहत हँव, हैप्पी न्यू ईयर संगवारी हो, नया साल मुबारक हो। अउ संगवारी हो, आप मन कैसे हो? मतलब बढ़िया हो, बताहा हमन ला, हमन के दोनों पे अच्छा लागिस होही बोले हन ते। त संगवारी हो, फाइनली एक बात अउ बोलना चाहत रहे मैं कि ना हमन के ना जो घर हे, ओहा अभी कुछ उटपटान हे संगवारी हो, तेकर सेती हमन ओती ना हबके ज़्यादा वीडियो नहीं बनान। अउ ज़्यादातर हमन इस जगह शूट करथन, ये दे बस मोर आंगन में ऐसे ऐसे करके एती ओती कर कर शूट करथन इस जगह। अउ अभी चला बहुत ज़्यादा बोलिहत नहीं मजा आएगा नहीं आप मन ला। त अभी ये दे भात वात फ्राई करबो कहत रहिस, मतलब वो बाबूजी अउ माँ तो खा डारिन होही। अउ हमन अभी मतलब भात वात फ्राई करबो, हो सके तो रोटी वोटी खाबो, ओकर बाद फिर तहाँ अपन काम करही। अउ मैं भी मतलब जहाँ अभी पिकनिक मोर दोस्त मन करा, ओमन कैसे कैसे कहत हे, कहाँ जाबो कहत हे। त चला संगवारी हो, ज़्यादा कुछु नहीं कहा, अब वीडियो ल देखा। हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो। अउ मिलबो एको ठो नवा वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राम राम, मया दुलार बनाए रखिया। अउ हम दोनों के तरफ से सब झिन ला फिर से एक बार हैप्पी न्यू ईयर और बाय बाय। बाय। बाय।